ही ॿेड़ीअ ते जेको आहे मुहाणे जो मुजस्मो ठहियल हो, पर ही जेको मुजस्मो गुज़रियल कुझु ॾींहं अॻु हितां ही चोरी करे विया। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं तव्हांजो मेज़बान धनी बख्श बारी जो तव्हां ॾिसी रहिया सिंध अफेयर डिजिटल यूट्यूब चैनल। सिंध जो तारीख़ी शहर कोटड़ी ऐं कोटड़ीअ जो ही जिते असीं बीठा आहियूं कोटड़ी शहर ऐं ॿिया इलाइक़ा जेके आहिनि उन खां थींदो ही हैदराबाद वारो रस्तो वञे थो। ही कोटड़ीअ जो चौंक आहे, घाटा निम जा वॾा वण आहिनि। कोटड़ीअ जो शहर ही पुल हैदराबाद वारो रस्तो वञे थो, तव्हांखे ॾेखारियूं था पुल। ही जेको म्यूनिसिपल कमेटी कोटड़ीअ तरफ़ां ॿेड़ी ठाही वई ऐं पोइ मुहाणो जेको आहे ॿेड़ीअ खे हलाए थो सिंधु दरिया में, जेको कीअं ॿेड़ी हलाए थो ऐं उनजी जेकी मंज़र कशी कई वई। सिंध जो कहाणीकार अली बाबा सिंधु दरिया जो आशिक़ रहियो ऐं उहो मुहाणनि जे जेके लाड़पट्टीअ खां उत्तर वारा इलाइक़ा जेके आहिनि मुहाणा सिंधु दरिया जी जेकी कंधीअ ते हूंदा उन्हनि जूं ॿोलियूं लहजा उहो सभु सम्झंदो। त अली बाबा जो बि ख्वाब ऐं ख़्यालु हो त अहिड़ी का ख़ूबसूरत ॿेड़ी अॼु कोटड़ीअ जे उहा म्यूनिसिपल कमेटी ठाही ही ॿेड़ी ऐं ही ॿेड़ीअ ते जेको आहे मुहाणे जो मुजस्मो ठहियल हो, पर ही जेको मुजस्मो गुज़रियल कुझु ॾींहं अॻु हितां ही चोरी करे विया। हाणे चोरी जेकी थी आहे उहा पुलिस जे साम्हूं आई त ही मुजस्मो जेको आहे हीरोनी या आइस खपाईंदड़ उन्हनि जेको आहे ही मुजस्मो चोरी कयो। हाणे मुजस्मे में अहिड़ी का शइ आहे कोन, उहो कबाड़ीनि बि खपायो। ही मुजस्मे जो ही सॼो आर्टिफिशियल आहे, काठीअ जो आहे। हाणे ही मूंखे नथो सम्झ में अचे त ही मुजस्मो कजो कीअं अथनि, खपायो कीअं हूंदनि, ऐं ही जेकी हींअर पुलिस ऐं इलाइक़े जे माण्हुनि या म्यूनिसिपल कमेटी अमलदार आया उन्हनि ही आरज़ी तौरु ठाहियो, हिननि खे जेको फिट करे छॾियो आहे। बहरहाल ही जेको मुजस्मो ठही वियो आहे ही मुजस्मो न आहे, ही सिंधु दरिया जी उन ॿेड़ी सिंधु दरिया जी सिंध जी सकाफ़त सिंध जी रवायतुनि जी ही अक्कासी आहे। ऐं सिंध जो मुहाणो जेको आहे दरिया जे अंदरि वेही कीअं जेको पलो ऐं मच्छीअ जो शिकार करे थो, उन सां गॾोगॾु सिंध जी मंज़रकशी जेकी आहे समूरी सिंध जी सकाफ़त रहणी कहणी उहा जेकी असांजी हिन ॿेड़ी असांजी जेके हिन जी जेको मंज़र आहे हिन मुहाणे जो उन में नज़र अचे थो। हीअ अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि हुई जेकी चोरी थी सोशल मीडिया ते ऐं मीडिया ते सॼो ॾींहुं हिन मामले ते इहो हलियो त भाउ मुहाणो चोरी थी वियो आहे ॿेड़ी मां। उहो मुहाणो मिली वियो, कोटड़ी पुलिस खे बि शाबत हुजे ऐं जेके चोरी करे विया उन्हनि बि अलाए कहिड़े हंधि रखियो। बहरहाल माण्हू ऐं सोशल मीडिया ते ही जेको एहतिजाज थियो ताक़त हुई उहो वापसि मिलियो आहे। त ही सिंध जा जेके बि मुख़्तलिफ़ इलाइक़ा चौक अथनि था उहा अहिड़ी मंज़रकशी शहरनि जी हुजे, पंहिंजे सिंध जी रवायतुनि जी हुजे, मुहनि जे दड़े जी हुजे, त उन्हनि जो तहफ़ुज़ करणु असांजी तव्हांजी बि ज़िम्मेवारी आहे, ख़ाली पुलिस जी ज़िम्मेवारी न आहे। त सिंध जे माण्हुनि खे कोटड़ीअ जे शहर खे असीं मुबारकबाद ॾियूं था त ही मुहाणो वापसि मिली वियो आहे, मुजस्मो लॻी वियो आहे। पाण वरी कंहिं नए मौज़ूअ सां तव्हां सां गॾु थींदा।